एक महत्वाची पत्रकार परिषद हांगा आपयता. फेब्रुवारी 2022 गोयचे असेंब्ली इलेक्शन जाता आणि ह्या निवडणुकीक मोगो पक्षान गेले 2-3 महिने पयलींच काम सुरू केलें आसा आणि मोगो पक्ष ह्या निवडणुकीक परत एकदा उतरता. मोगो पक्षाच्या माध्यमांतल्यान उमेदवार सुद्धा पयलींच ठरयिल्ले आसा आणि त्या मतदारसंघात मोगो पक्ष काम करीत आसा. तो उमेदवार आणि त्याचे कार्यकर्ते आता जवळ जवळ निवडणूक 1.5 महिन्याची राहिली आसा. तो थोडी महत्वाचे राजकीय दृष्टिकोनांतल्यान निर्णय घेवप खूप गरजेचे असता गोंयच्या हिता खातीर. गेले कितलेशे म्हयने मोगो पक्षाक बीजेपी शिवाय पर्याय ना अशें प्रत्येक कडेन उलयले वताले, पेपराक छापले वताले आणि मोगो पक्षाचो प्रत्येक पदाधिकारी आसूं लिडर आसूं तो डिनाय करतालो. तरी पूण कोणूच मानपाक तयार नाशिल्ले. लिडराच्या माध्यमांतल्यान कितलेशे फावटी पत्रकार परिशदी घेतल्यो, स्टेटमेंट दिले, तरी सुद्धा माध्यम सुद्धा माननाशिल्ले की आमची युती बीजेपी बरोबर जातली की ना आणि सगळ्यांनी हेजो ग्रँटेड धरिल्लें. पूण मोगो पक्ष काम करतालो. अफवा जरी कितल्योय पसरलेल्यो आसत जाल्यार मोगो पक्ष मुळात काम करतालो. उमेदवाराक थंय सेटल करपाक सोदतालो. त्या खातीर आमी चड माध्यमां कडेन येवना आणि केंद्रीय समितीच्या बैठकी आमी चड घेवना. सो आमची उलोवणी भाजपा सोडून सगळ्यां कडेन चालू आशिल्ली. आमी खूब जाणां कडेन म्हणजे काँग्रेसी कडेन केली, आम आदमी कडेन केली, सगळ्या कडेन तृणमुला कडेन केली. जसो जसो टायम वचपाक लागलो तसो तसो आमकां एक निर्णय घेवप खूब म्हत्वाचें आशिल्लें आणि तो निर्णय आमी आज आमच्या केंद्रीय समितीच्या बैठकीत युनियनमसली पास केला. आमी 2022 निवडणूक तृणमूल काँग्रेसा बरोबर अलायन्स करून वता. मुद्दाम लक्षात दवरा. आणि त्या खातीर आमकां केंद्रीय समितीची बैठक आज आपयल्ली आशिल्ली आणि ह्या बैठकीत युनियनमसली निर्णय जालो की मोगो पक्षाक अलायन्स हें गरजेचें आसा आणि मोगो पक्षाक एकलो वचपाची ताकद आसा. पूण आज जें राजकारण जें इतले सकले लेवलाक पावलां त्या खातीर जो कोण आमकां आमच्यो मागण्यो मान्य करता ताचे बरोबर अलायन्स करप अशें आमी ठरयिल्लें. त्या खातीर आमी आज तृणमूल काँग्रेस कडेन अलायन्साचे टॉक आमी आज चालू करता. प्रिलिमिनरी टॉक आमी केल्ले आसा. ताचे सगळें कशें जालें, कितें जालें हें आमी केंद्रीय समिती समोर दवरून तांचे सगळ्याचे व्ह्यूज घेवन आमी आज हो निर्णय घेतला. तेन्ना कारण आज गोंयांत जें कितें चल्लां, मोगो पक्षाचे उमेदवार पळोवंक सोदता. म्हाका भाजपा कडेन उमेदवार त्यांच्या संघटनेंतल्यान ना काय कितें, काय त्यांची संघटना आसा खरेंच काय ती फुगेली असो दुबाव येता जेन्ना ते मोगो पक्षा कडेन किंवा गोवा पॉवर पक्षांतले बरे आमदार, बरे मनीस वळूं शकता सोदता. त्या खातीर एक प्रश्न निर्माण जाला आमकां आनी त्या खातीर आमकांय बी बेगिनात बेगीन निर्णय घेवप ही काळाची गरज आशिल्ली. काम करपाक जाय 1.5 म्हयन्यान आनी गोंया खातीर
एक नवी दिशा करपा खातीर आमी हाजें पावल घेतिल्लें आसा. भोगो पक्ष हो खूब जुनो पक्ष तुमकां खबर आसा. सातत्यान एकाच चिन्हाचेर लढलेलो आसा इतली इलेक्शनां लिबरेशन ते आज पर्यंत आनी तसोच आजूय बी फुडें वचपाक सोदता. तेन्ना परत एकदां आमी हो निर्णय घेतिल्लो आसा. आमच्या आनी तृणमुलाची तर युती जाली आसत जाल्यार काही पक्षय बी आनीकूय पार्टी बऱ्यो पार्टीन आमकां मेळपाची शक्यता आसा. जेणे करून आज BJPक आनी काँग्रेसीक लोकांनी ठरयिल्लें आसा घरा बसोवपाचें ते बसोवपाक आमचे प्रयत्न सफल जातले. आज आमी जेन्ना सर्वे करता प्रत्येक पक्ष सर्वे करता आनी सर्वे करता आसतना आज आमकांय कळून आयलां की 1.5 म्हयनो सुद्दां आसत इलेक्शनां जाल्यार पीपल स्टील 60% to 50% पीपल हॅव नॉट एट डिसायडेड हूम टू वोट एट दीस स्टेज. अशें आमचे कडेन सर्वे आसा. सो त्या खातीर एक नवे कितें तरी गोंयच्या लोकां खातीर मतदारा खातीर गोंया खातीर दिवचें अशें मगो पक्षान ठरयिल्लें आसा आनी त्या खातीर घेतिल्लें आसा. टीएमसी एकूच ऑप्शन कित्याक टीएमसी एकूच ऑप्शन कित्याक दितलो? मगो हा स्थानिक पक्ष आहे. मग तृणमूलची गरज काय वाटते तुम्हाला? स्थानिक पक्षांची मदत घ्यावीशी वाटते म्हणून. स्थानिक पक्ष कोण आहे तुम्ही सांगा. गोवा फॉरवर्ड आसा आनी कितें आसा गोवा फॉरवर्ड पळोवया खाली जें कितें आमी 5 वर्सां भोगलें 2017 आमी सरकार केल्लें मगो पक्षाच्या पाठिंब्यान सरकार जाल्लें. त्याच्या नंतर ह्या पक्षांनी कितें कितें मगो पक्षा खातीर कितली त्रास केले मगो पक्ष सोंपोवपाचो कितलो प्रयत्न केलो याची सगळी जाणीव आमी दवरलेली आसा. 2017 आमी सरकार केलें त्याच्या नंतर आमकां भायर काडलें कितें आनी त्याच्या नंतर आमी हो निर्णय घेतिल्लो आसा. कोणी आमकां कशें वापरलें त्या खातीर आमी निर्णय घेतिल्लो आसा. किती जागांवर आमचे 12 जागा आम्ही सांगितलेल्या त्याची आमची चर्चा चालू आहे. पण आम्हाला वाटतं की हे 12 जागा आम्हाला मिळणार. त्याशिवाय काही चांगलं गोव्यासाठी होणार पुढं ते आता आम्ही पुढं डिस्कशन करून ठरवणार. आमचे कुठले पक्ष एकत्र येऊ शकतात तुमची? बघूया ना आत्ताच कसं मी सांगतो. माझं झाल्यानंतर मी सांग आज माझं झालं काम अर्धं मी तुमच्या पुढं आलाय तर पुढचं काम झाल्यानंतर परत येईन मी. काँग्रेस गोव्यात कुठं आहे आणि काय आहे कोणाला माहीत आहे का? सध्या 2 आमदार आहेत ते केव्हा एक आमदार परत कुठं जाणार आणि एक उरणार. तो एक उरणार की नाही याची स्वास्थ्यची कोण घेणार? तुम्ही आता म्हटलेले की तुमची आणि टीएमसी युती झाल्या बाकीचे पक्ष येऊ शकतात. अंदाजे खंयचे आता आमचे डिक्लेअर जाते की कोण खंय येता हे मागीर कळटलें न्ही. डिक्लेअर जाले काय कशें कळटलें कितें पण अंदाज असेल ना तुम्हाला हे पक्ष येऊ शकतात ते कुठले पक्ष शिल्लक आहेत आता? तुम्ही म्हणताय की कोणताच पक्ष शिल्लक नाही. आम आदमी येऊ शकतो काय येऊ शकतो. गोवा फॉरवर्ड येऊ शकतो. कोणी येऊ शकतो. शिवसेना येऊ शकते काय समजलं ना. एमजीपीचे वोटर एक्सेप्ट करतात. एमजीचे वोटर एक्सेप्ट करतले कारण आम्ही एक असो निर्णय घेता की एमजीपीचेच न्ही सगळे वोटर हे एक्सेप्ट करतले. अजेंडा काय बाहेर ठेवून हा अजेंडा असणार कुठला बाहेर भाजपाला आणि काँग्रेसला बाहेर ठेवणं हाच एजेंडा आहे. कारण लोक त्याचं लोक voters of Goa have not decided at whom to vote. As per our survey, 50 to 60% of voters have not decided. So after this, we'll go for a survey and we'll come to it. एमजीपी कार्यकर्त्यांची वैचारिक लेवलांची तत्व आसा आणि टीएमसीची तत्व आसा ती चूक जातली. जे गोंयाक कितें जाय तें जातलें. टीएमसी कितें आसूं थंय हे गोंयांत कितें जाय तें कितें तें जातलें आनी तें आमी एमजी करतले.
वोटर मारतले म्हणजे- डेफिनेटली मारतले त्यांची म्हाका सांग आज टीएमसीचे वोटर कितलेशे आज गोंयचे लोक टीएमसीत गेल्या गोंयचे लोक गेल्या न्ही भायले लोक वचूना मान्य करता मरे गेल्या मरे अजून कितलेशे लायनी आसा परत गेल्ले परत येतात मग. सांगता ते कितें आसूं लायनीतूय आसा बरे बरे लोक कितें जे वाट पळयताली कोण येता काय म्हणून आज एमपी तेंच्यो साथ दिल्या चडांत चड लोक येतले आमी गोंयांत आसा गोंयांत राज्य करतले आमी खंय राज्य करतना मुळात हे- गोंयांत ही विचारश्रेणी वेगळी आहा आनी ती विचारश्रेणी मोगो पक्ष मांडटलो तेंचे कडेन त्या विचारश्रेणी वचपाक जाय गोंयांत आनी ते जातले म्हणून तर आमी फुडें सरता तो विश्वास आमकां आसा ते कॉन्फिडन्स आमकां आसा म्हणून आमी फुडें सरता टीएमसी गोंयांत नवी पार्टी तेंची स्वताची वोट बेज अशी काय ना जाल्यार हेंगोनी फायदो कितें जाल्यार वोट बेज आसा की ना ही सर्वे करणी फुडें आनी जातली की ना तूं सांगलें न्ही सर्वे कितें सांगता त्याचेर आमी फुडें गेल्ले आसा प्राथमिक खंयचो सर्वे तुमचो सर्वे काय कोणाचो सर्वे आमी करता न्ही एजन्सी घालून तेचेर आमकां कळटा न्ही म्हणून फुडें सरले आमी प्राथमिक बोलणी आयज सुद्धा जाता. एमडीपीचे काही मतदारसंघ जे असतात ते एमडीपीचे बालेकिल्ले म्हणून ओळखले वतात ते येतात त्या मतदारसंघातलो जो वोटर आसा ताजी वैचारीक पातळी ताजी तत्व आनी टीएमसीची टीएमसी आमकां लागत ना न्ही तत्व करपाक मगोचो मगोचो बालेकिल्लो आसा मगोचोच उमेदवार आसतलो हें लक्षात दवर थंय टीएमसीचो उमेदवार आसना अशें आमी 12 जाणां निवडलेले आहा त्या 12 जागांनी त्यांच्यानी मान्यता दिला आता पहिला चालू आहे आम्ही दिलाय तत्वता मान्य केलं म्हणून आज आम्ही पुढे गेलो तत्वता मान्यता दिला म्हणून आज आम्ही पुढे गेलो तुम्ही उमेदवारांना घेऊन बेळगावमध्ये गेला होता उमेदवार जाण्याची शक्यता होती म्हणून- नाही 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 आमचं उमेदवाराचं मत काय आहे कसं आहे बेळगावला काय? बेळगावमध्ये ठरवण्याची आम्ही तिथं मिळत नाही ना मग आम्हाला एक विसावा घ्यावासा वाटला आम्ही तिथं गेलो त्यात काय चूक झाली वयाच्या माहित नाही मला. उमेदवार 13 तारखेक ममता येवपाची आसा गोंयांत तेन्ना तुमची ते आता 14 तारखेक ठरतले तेन्नाय आम्ही जॉईंटली मे गो इफ ऑल कंडिशन्स आर एग्री वयाच्या उमेदवारा संदर्भात किती असं तो जे बीजेपीत वयता अशी चर्चा चालू चर्चा तुम्हीच केल्या आम्ही करून ते प्रमाणे आम्ही वाचता तुमच्या सोबत असा जाय तो असं म्हणून आमकां काल सुद्धा सांगला राती सुद्धा सांगला पूण माध्यमांत कोणा सांगता कितें करता आमकां खबर माध्यमांचे विश्वास ना तुमचो विश्वास कित्याक ना आमी माध्यमांतल्यान आयकता म्हणटा विश्वासाचो प्रश्न ना हांगा आमी सांगता तेजेर तुमचो कितलो विश्वास आसा तें म्हाका खबर ना. पर्यायी उमेदवार आसा थंय तुमचो हय दुसरो आसा 3 आसा अजून बरें बरें हय आनी तो सीट आमी हाडून दाखयता तुम्ही प्रिवार रावतले टीएमसीचो ऑलरेडी एक तेंच्यांनी कॅन्डिडेट सुरवात केला त्यांनी प्रचाराक इट इज देयर लुकआउट इज नॉट माय लुकआउट कितें कळ्ळें इट इज देयर लुकआउट इज नॉट माय लुकआउट अलायन्सान तुम्ही सिनियर पार्टनर असतले ह्या अलायन्सान तुम्ही सिनियर पार्टनर असतले आणि सीएम पदावर कॅन्डिडेट कसं किती डिसाईड केलं ते आमी 15 जानेवारी पर्यंत करतो नाही, समजा and you will get a very good news about that. तुम्ही जे 12 Shortly you will get a very good news about that. तुम्ही जे 12 जागा निवडल्यात पळय तू समजा एखाद्या कॅन्डिडेट फुकटवर करतो कोणाला तुम्ही कॉम्प्रोमाइज करतले का गरजूच ना न्ही आमी पयलींच अनावन्स केला आमचे सीट कोण दित तेच्याच बरोबर आमी वतले म्हणून न्ही. नाही पण काही जाग्यार आता TNC आपलो उमेदवार साठले गेला प्रचार करून सगळं घराघरांचं फिरताय होय. अशा जाग्यार समजा तुम्ही ते उमेदवार त्यांची जबाबदारी ती त्यांची वाट न्ही आमची न्ही आमी माझे म्हणणे कॉम्प्रोमाइज करतले या सोड ना कॉम्प्रोमायजा प्रश्न येना न्ही थंय आतां बोलणी जावपाची आहा फुडें म्हणजे 12 जागा खंयच्यो त्यो सांगात नाही कितले फावटी सांगता. आता तुम्ही खूप वाढला. 10-11 सांगतात 12 केला तेन्ना सांगतात. तो मेन फोकस हो 12 जागे तुमकां जाय आमकां पळय 12 आसूं 11 आसूं नाल्यार 15 आसूं सर्वे आयच्यान जेन्ना डिक्लेअर जालें तेन्नाच्या अगेन सर्वे वील कम इन नेक्स्ट 3-4 days वील स्टार्ट अनदर 10 days द सर्वे वील कंटिन्यू बाबा हें जातकीर इफ सालिगांव आसा असो आसा सालिगांवाक एमजीक बेज आसा सो वी मे गेट दॅट सीट इट वील डिपेंड ऑन द सर्वे ऑफ द local survey of each constituency. It will not depend on what I see.
तुमचे उमेदवार जे आसा बारा तेंचे कितें मत आहा ते कितें म्हणटात टीएमसी वांगडा अलायन्स करप अशें म्हणटात ते. म्हणून तर आज आम्ही आयले न्ही. आज आम्ही आयल्या कित्याक त्या खातीरच आयले आम्ही युनियनमसली त्या आम्ही फूल डिसिजन घेतला. नाही, एका तालुक्यात समजा 2 मतदारसंघ फॉर एक्झाम्पल समजा, कारण ते दोन्ही मतदारसंघ मानले आणि टीएमसी तुमचा एक आमचा असं असलं झालं की नाही ना जावचे ना न्ही तशें. तुमचं सर्वे प्रिलिमिनरी आम्ही ज्यांना उलोवणी केल्या तुम्ही सर्वे म्हणतात पळय, तुमचे सर्वे त्यांचे सर्वे असतात. बसूनच तेच सांगता तेजे फुडें येतले न्ही आमी एक्झॅक्टली कितें करप सांगपाचें तें आमी 15 घेवं शकता. अजून फायनल जावना. आता उलोवणी चालू जाल्या न्ही, म्हणून तर तुमकां सांगलें त्या ठराव घेतल्या शिवाय केंद्रीय समितीचो आमी फुडें कशें वतले म्हण ठराव घेतला आनी गोंयकारांक सांगलां की आमी अशें करता. काणकोण असताना त्याच्यात तुमच्या काणकोण अशें म्हणत की लग्न ठरला पूण ठराव मागीर जावपाचो आसा. ठराव जालो तुमचो आनी तेंचो दोगांचो कोणाचो टीएमसीचो आनी तुमचो. प्रिलिमिनरी टॉक्स जाल्या न्ही, फायनल टच उरला. इट विल हॅपन इन हिस्ट्री. आणि तरी भाजपसाठी एखादा चांगला प्रस्ताव दिला तुमच्याकडे तो स्वीकारणार का? सध्या भाजपाला भाजपचं काय मत आहे गोव्यामध्ये लोकांमध्ये ते जाणून घ्या. आम्ही भाजपाला 1999 मध्ये हात देऊन आणलं गोव्यात. त्या भाजपाने मगोसारख्या पक्षाला कुठे नेऊन ठेवलं हा विचार करा. कोणताही चांगला प्रस्ताव सांगा बघू कुठं नेऊन ठेवलं आम्ही त्याने आम्हाला आणलं कोणी ह्या भाजपाला गोव्यात? तुमचेच आमदार फुटले नाही सगळे प्रत्येक कोणी. कुठले काय फोडले याचं डिफरन्स. तर फुटल्याशिवाय कुठले काय फोडले हे कोणी आहे? ते फुटल्याशिवाय ते फोडलं नाही काय अरे आज काँग्रेस कशाला फुटली ना बघू. आता कोण ठरवलं नाही का फोडलं? मग झालं मग ते फोडले गेले का फुटले गेले याचा विचार कर जरा. हा गोवा एक लहान राज्य आहे आणि आम्ही गोयच्या हिता खातीर पावल घेता असं गोयचे जे एनवायरमेंट आसा गोयचो जो कशी इकॉनॉमिक आसा किंवा युथा खातीर वुमेना खातीर जे कितें गोयच्या खातीर जाय ते ह्या माध्यमांतल्यान केलें वता. अशे 12 जागा पळया फोंडा शिरोडा पिलिवळ मडकय नाल्यार ताका हांव तो सांगतलो. पेडणे चिंचोली मये आनी खंयच्यो काणकोण मांद्रे आसा न्ही पेडण्याचे 2 सावर्डे. फोंड्याचे सावर्डे. 4 सावर्डे उजळें कुडचडे आनी खंयचे शिरोडा शिरोडा ते हळदोणा दाबोळी हा हळदोणा. मग कसं टीएमसी आणि घेतो मेजर पार्टी टीएमसी काय मेजर पार्टी करते एमजी का टीएमसी काय मोठा भाऊ कोण आहे? मोठा भाऊ. ते राहणार का बीजेपी? भाऊ लहान मोठायचं नाहीये बरोबर आहे सगळं. नाही वाटे करताना मोठे नाही बरोबर आहे. त्यांनी आम्हाला प्रपोजल दिला आम्ही त्यांना इनकेस समजा झाली हा? मेजॉरिटी झाली तुमची जरा तर सीएम कोणाच असतो? ते ठरवतो ना तू आत्ता कशाला झाले सीताफळ मीठ गाव बरोबर मी ने शीत कालेदाना मीठ आणि हे जाणे रोज घेऊनच खापात आहे. नंतर बोलणे होणार होणार नाही ते चालू आहे ना पण चांगलं आहे गोव्यासाठी काहीतरी एवढं लक्षात ठेवा. त्या बाबतीत बोलणे होणार गोव्यासाठी सगळं चांगलं आहे हे लक्षात ठेवा. पश्चिम बंगालातली टीएमसीची हिंसक राजकारण आणि गोयचे मोगोचे एक शांत आणि सभ्य राजकारण हा तेच आम्ही आणायला शोधतो इकडं आणि त्यांना तेच करायला लागतो. त्यांना लावणार करायला. तृणमूल काँग्रेसात वोट डिवायडर म्हणून सध्या पळयता लोक अजून तरी काय त्यांचं प्रॉमिनंट असे वोट डिवायडर खंय करतात ते सांगा. आणि कोणा करतात ते वोट डिवायडर ऑफ वॉट हुज वोट दे आर डिवायडिंग टेल. MG's vote they can't divide. Correct? I don't know whether Congress has a vote or not at present. So whose vote they are dividing? बेस ना अजून सध्या Well, गोयान अजून सध्या BJP की 1999 किती बीज असेल ते सांग बरं तूच सांग. उद्या थोडं झाला भाजप सारखा निघाला तर काय करणार? बघूया ना उद्याचं काय आज सांगू शकत हा, ना. आता तुम्ही जसं भाजपला बरोबर उद्याचं आज सांगू शकतात का तुम्ही? पुढे आम्हाला अनुभव आहे 99 नंतर चांगला. अनुभवानंतर आम्ही चांगलंच शिकणार आहे.
आता निवडणुकीनंतर भाजपला थोड्या जागा कमी पडल्या आणि तुम्हाला चांगला प्रस्ताव दिला तर तुम्ही पण कशाला जर तर नसतं हो साहेब, आज काय ते असतं आणि पुढचं पुढे जायचं असतं. जर तर नसतं राजकारणात, तशी वेळ आली तर तुम्ही भाजपबरोबर जाणार का? तसं जर तर नसतं ते तेव्हा ठरवलं. आज कशाला ती वेळ येणार नाही. तुम्हाला माहित आहे भाजपा विरोधी लोक गोव्यात आहे म्हणून तयार झालेले आहे कोळी. मग तुम्ही कसं भाजपला परत येणार सांगा बघू, कसं क्रेडिट देतात माहित नाही. हा काँग्रेस आणि भाजपाला लोक एकदम फाटल्या पाठी भाजपाची कमी सीट असं नाही, भाजपानं गव्हर्नमेंट केलं त्याच्यामुळे ते बेस ते गव्हर्नमेंट आम्ही करू शकतले टीएमसी बरोबर गेला. लक्षात घ्या, इज नॉट लाईक दॅट. ती वेळ आता सगळी सोपेली आहात. तुम्ही प्रियोळ की शिरोडा राहतात आम्ही ऑपरेटिव्हर आहोत म्हणजे हजार पावटी ना सांगा पण आणि आपण प्रचार शिरोडा चालू कोण कॅन्डिडेट अजून सोरडा आम्ही करतले चालू आहे. उमेदवार जे पुढच्या विनिंग माहिती का, तो पक्षांतर बंदी कायदा तुम्ही हे केला. आम्ही त्याच सांगलं नाही. आज जी केस हायकोर्टात चालल्या पळय तिचो निकाल बेगिनात बेगीन लागचो. 2022च्या निवडणुकी पयलीं तो निकाल लागचो अशी आमची अपेक्षा आसा. आणि तो लागलो जाल्यार 2022 कोणूच फुटपाचे प्रयत्न करचो ना, राजीनामो दिवन वतलो. कितें हें हांव तुमकां सांगता. जावचें म्हणून आमी प्रयत्न चालू आसा. खंय घडे तरी अडटा हें आमकां खबर ना. आमकां फूल फेथ आहा ज्युडिशरीन आनी तांणी तो घेवचो निकाल मेळटलो म्हणून डिसेंबर 30 तारीख पर्यंत. त्याच्या नंतर खुबश्यो घडामोडी आनीकूय घडामोडी राजकारणात जावं शकता. लहू मामलेकर हो तुमचो पयलींचो आमदार फोंड्याचो. हय तो आतां सध्या टीएमसीचो लिडर आसा. हय फाल्यां सकाळी फोंड्यांतली एक जागा फोंडा किंवा मडकय जर लहूक मागली टीएमसीन जाल्यार कितें? पळय आमी मागल्या आमकां मान्य जाल्या तुमची तो जागा मान्य जाल्या आनी तूं कसलो प्रश्न विचारता म्हाका? म्हाका एक लिडर आसा न्ही तेजे माझे आमदार. लग्न बी देवान जुळोवन बी पळय लोक आमचो फ्रेंड, हय. लोक आमचो पयलीं पासून सुदिरालो फ्रेंड, हय. तातूंतल्यान राजकारण जालें. तुम्ही तांकां धाडायलो. तें आतां एलायन्स जातकीर पळोवया न्ही फुडें खूब गोश्टी जावपाच्यो आहा न्ही. मागीर रेडी आहा फ्रेंडशिप. आमचे फ्रेंडशीप आसात जाले ना म्हणजे जावंक शकता एक ताका एक जागा ऍडजस्ट जावंक शकता. तो खंय पळय गेला तो त्या हेतू आसा. तुमचो तो म्हणूनच जावंक शकता हय. एक जागा. हे पळय. आसता कितें जालें मरे अशें जाता. जालें मरे.